मेवा नहीं मिसरी मलाई नहीं खाइब खोवा मेवा नहीं मिसरी मलाई नहीं खाइब खोवा मेवा नहीं मिसरी मलाई नहीं खाइब खोवा मेवा नहीं मिसरी मलाई मेरे बानी हो न बिस के लिया दाना गणेश के मम्मी गणेश के मम्मी बस पाभर भांग खिया दाना गणेश के मम्मी बस पाभर भांग खिया दाना भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे अच्छा तना पिसू भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे हमारी दुखवा सताई ना एक गणेश के पापा बोला बोला एक गणेश के पापा हमसे भांग पिसाई गणेश के मम्मी बस पाभर भांग खिया दाना ना होई सारे बजे गणेश के मम्मी क्या बात हो नहीं खाई बकोवा मलाई मिसरी अच्छा नहीं भुनिया के चितवा के स्वाद बिसरी नहीं खाई बकोवा मलाई मिसरी नहीं भुनिया से चितवा के स्वाद बिसरी सुन बतिया हमारे ई न भावे जवाना सुन बतिया हमारे ई न भावे जवाना हमरा सामने से जल्दी हटा दाना एक गणेश की मम्मी एक गणेश की मम्मी बस पाभर भांग खिया दाना एक गणेश की मम्मी बस पाभर भांग खिया दाना भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे अच्छा का विचार बा भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे भंगिया बाधेर पिसल पिसल होला दे हमारी दुखवा सहाई ना एक गणेश के पापा हमसे भांग पिसाई गणेश की मम्मी बस पाभर भांग खिया दाना जय शिव शंभो एक गणेश की मम्मी चाहे राज होई चाहे होई नरा अच्छा मने ना पिसबू अन्य पे सब न सुनले रोवनाया चाहे राज होई चाहे होई नरा अन्य पे सब न सुनले रोवनाया हमरा पतवाल जन करे अकल्ला हमरा खयाल जन करे अकल्ला न सचोरियो न समन साहेना
भांग पिसाई कि ना पिसाई? पिसाई नो। महादेव के ओर से जे बाबू हाथ उठाओ, भांग पिसाई कि ना पिसाई? 4 चिलम में चारों धाम आ 1 चिलम में जोर से बोले, जोर से बोले, एक बार और बोले। 4 चिलम में चारों धाम आ 1 चिलम में वाह बाबा धाम। सुनो बोला गणेश के मम्मी हाँ। भांग ना पिसबो ना पिसब तो भांग ना पिसबो तो हई मेवा मलाई तो हम खाइब ना। ए भोलेनाथ रउआ गरीब भांग धतूरा खाई आ 1 महीना है बम जल चढ़ाई तो रउआ फूल जाई वैसे ही। कहे खातिर कहत कि रउआ खोआ मलाई नहीं कि भांग के नशा छोड़ दे। भांग धतूर तो दूर के बात बजे जौहर 50 सकता उ भांग धतूर का बड़का बात बाजी। हम तो जौहर भी पी ले। ए भोला पातर हो जाइबा, ए भोला पातर हो जाइबा, भनिया आतर देख पिया पातर हो जाइबा, भनिया आतर देख पिया पातर हो जाइबा। ए भोला जी पातर हो जाइबा, ए भोला जी पातर हो जाइबा, भनिया आतर देख पिया पातर हो जाइबा, भनिया आतर देख पिया देखो तहार बात मानल भी हमार धर्म बा, हमार कर्तव्य बा। हम मने भांग पियम तो पातर हो जाए तो ठीक बा। भांग जब पी के हम पातर हो सकतनी तो मोटाए खातिर हम गांजा पी सकतनी। अच्छा भंगिया न देबू तो गांजा मला आ काम मेहनत के कौवा ई जल्दी कला। अच्छा आ खोज के ने बचिलम लेके आवा मारी दम आ बस 4 चिलम भर के थमा दाना। 12 बरली में गांजा बनौली नो ताली बजा दी, ताली बजा दी एक बार महादेव खतीरा। ए गणेश के मम्मी बोली ना अच्छा भनिया न देबू तो गांजा मला कम मेहनत के कम भाई जल्दी कला। अच्छा भनिया न देबू तो गांजा मला कम मेहनत के कम भाई जल्दी कला। खोज के ने बचिलम लेके आवा मारी दम, खोज के ने बचिलम लेके आवा मारी दम, अब 4 चिलम भर के थमा दाना। ए गणेश के मम्मी, ए गणेश के मम्मी छोड़ा भांग तू गांजा पिया दना। ए गणेश के मम्मी छोड़ा भांग तू गांजा पिया दना। गणेश के पापा हमसे ही भांग पिसाई ना। ए गणेश के मम्मी छोड़ा भांग तू गांजा पिया दना। ए गणेश के मम्मी छोड़ा भांग तू गांजा पिया दना। ए गणेश के मम्मी छोड़ा भांग तू गांजा पिया दना। छोड़ा भांग तू गांजा पिया दना। छोड़ा भांग तू गांजा पिया दना। ना पिसाई, ना पिसाई, ना पिसाई। पिसाई पिसाई हमार बम लोग हार गइल बा न त बोले पिसवा। सच्चे दरबार की जय जीतू जी, हर हर महादेव, जय श्री कृष्ण। जीतू जी